सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 जून पर्यावरण दिवस है। बालासोर रेल हादसा के जांच सीबीआई से करावल जाए। 52 घंटा के बाद रेलवे ट्रैक पर रेल सेवा चालू कर देवल गेल। इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग या खराब सिग्नल हो सका है बालासोर रेल हादसा के कारण। 12 जून के महागठबंधन के आयोजित बैठक में राहुल और खड़गे के शामिल न होवे के चलते बैठक रद्द कर देवल गेल। बिहार परीक्षा बोर्ड शैली देश के 12 राज्य अपना सकहत। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान सभे मंदिर के पुजारी के देतन 5,000 रुपया भत्ता। अमिताभ बच्चन मनौलन अपन ब्याह के 50वां सालगिरह। मणिपुर हिंसा के कारण के पता लगावे लेल जांच समिति गठित कयल गेल। इंजन में खराबी के बाद इंडिगो के एगो विमान गुवाहाटी में इमरजेंसी लैंडिंग कैलक। अगुवानी से सुल्तानगंज के बीचे गंगा पर बन रहल पुल के 300 मीटर हिस्सा गंगा में जा गिरल। दुनिया के कैकन देश बालासोर रेल हादसा पर जतौलन है दुख। यूक्रेन रूस के एयर डिफेंस सिस्टम पर कैलक हमला। हांगकांग में विरोध प्रदर्शन में कैकन आदमी के गिरफ्तार कैल गेल। सऊदी अरब तेल उत्पादन में करत कटौती। वेनेजुएला में सोना खदान गिरे से कैकन मजदूर के मौत के है खबर। महाराष्ट्र के तीर्थ यात्री सभे गया विष्णु पद से देवघाट तक कैलन सफाई। आजाद पार्क में कल रात दैनिक भास्कर के तरफ से हास्य कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल। वजीरगंज में थानाभेर स्थित देवी मंदिर में प्रेमी जुगल के करावल गेल ब्याह। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई अंडर 20 एथलेटिक्स में भारत जीतल 2 स्वर्ण और 1 कांस्य। मेसी दर्शक सभे के हुटिंग के बीच पीएसजी के कहलन अलविदा। फ्रांस के एम्बापे रिकॉर्ड 5वां बेर जीतलन गोल्डन बुट अवार्ड। नाबालिग रेसलर कोर्ट में अपन बयान से मुकरल। ब्रिजभूषण सिंह के खिलाफ शिकायत लेल कोर्ट से लेलक अपन वक्तव्य वापस। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।